कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होते। चलिए आज के मज़ेदार रेसिपी शुरू करिएगा। तो आज हम आप लोग खातिर लेकर के आए बने बूंदी के लड्डू की रेसिपी, जौन की बहुत ही अलग और यूनिक रेसिपी बा, जौन की आपके परिवार और बच्चन के बहुत ज़्यादा पसंद आई। तो चलिए आज की मज़ेदार रेसिपी शुरू करी जाए। तो सबसे पहले ये जगह हम एगो बर्तन ले बनी, एमे हम का करतनी कि बेसन डाल देतनी। तो हम ये जगह कटोरी करीब बेसन ले बनी। ये जगह हम मोटा वाला बेसन ले बनी, आप लोग देख सके नीचे। अब ये एक कटोरी से थोड़ा सा ज़्यादा हम ये पानी डाल दें, देख सके नीचे। अब एक का कल जी अच्छा तरीका से पेस्ट बना लिहल जाए। तो चम्मच की मदद से एक अच्छी तरीका से घोल लिहल जाए, ताकि जौन बेसन बना एमे गुठली ना रहे। ए तरीका से आप लोग बढ़िया से कि फेंट लेप जाओ और एक ही सार में फेंटब जाए करके। देख सके नीचे हम कैसे फेंटत हनी। ये तरीका से आप लोग भी फेंट लेप जाए कि तब तक फेंटे के बना जब तक कि एक घुटली अच्छा तरीका से मिक्स ना हो जाए। देख सके नीचे हम कैसे फेंटत हनी। तो आप हाथ से भी फेंट सके नीचे, चम्मच से भी फेंट सके नीचे, जौन आसान लगे आपके वही हिसाब से आप लोग एक फेंट लेप जाए। तो हमनी के तब तक फेंटल जाए ना जब तक कि एकदम से ही मुलायम ना हो जाए और हमनी के जौन बूंदी बनी एकदम से गोल गोल दानेदार बनी, एकदम से मोती जैसा बनी। तो देख सके लीजिए हम एकदम से बढ़िया से फेंट ले बनी। इस तरीका से आप लोग भी फेंट लिहल जी। कल जी फ्रेंड्स ना कि वो कटोरी में हमनी के थोड़ा सा निकाल लिहल जी, काहे कि हमरा कई कलर के बूंदी बनावे के बाद। ये देखिए जे कितना हम बढ़िया फेंट के रेडी कर ले बनी, एकदम से मुलायम हो गई बटे। तो चलिए जाए वो कटोरी में निकाल के रख लिहल जाए। तो हम एगो कटोरी में निकाल लेते नहीं बेसन के जौन पेस्ट बना, निकाल के एक साइड में रख लिहल जी। अब इमें का कल जी कि थोड़ा सा फूड कलर डाल दिहल जी। तो ये जगह हम पीला कलर के डाला तनी, तो अपना पसंद के अनुसार ये फूड कलर डाल सके नीचे, हरियर पियर लाल गुलाबी जौन भी पसंद हो के आप लोग ये फूड कलर डाल सके नीचे। तो ये देख सके नीचे हम एक अच्छा तरीका से मिक्स कर ले बनी। थोड़ा सा ये हम रेड कलर भी डाल दिल बनी, हमार मतलब कि लाल कलर भी डाल देते नहीं। एक अच्छा तरीका से मिक्स कर लिहल जी चम्मच की मदद से। ये देखिए जा हम अच्छा तरीका से मिक्स कर ले बनी। एगो हम हल्दी वाला भी बना के जा आप लोग के दिखा देते नहीं। तब चलिए जा कढ़ाई की तरफ। तो कढ़ाई पहले से ही गर्म हो गई बटे और तेल भी हमनी के गर्म हो गई बा। तब का कल जी के तरह के छन्नी तो आप लोग के घर होबे करी, तो ओकरा ऊपर का कल जी थोड़ा थोड़ा जौन पेस्ट बना गिरावत जल जी और बस एक के अच्छा तरीका से पकड़े रहल जी। और जौन बूंदी बा अपना आपे गिर जाए, कुछ भी नहीं करे के, बस एक पकड़े रहे के बा। तो देखिए जा हमनी के जौन बूंदी बा अच्छा तरीका से गिर चुकल बा कढ़ाई में, आप लोग देख सके नीचे। तब ये जग हमनी के का कल जी कि थोड़ा सा कि चला लिहल जी, काहे कि बूंदी के पाके में बहुत ज़्यादा टाइम ना लगेला, बहुत जल्दी ही फ्राई हो जाला। तो चलिए जब निकाल के एगो बर्तन में रख लिहल जी। दूसरा जौन पेस्ट हमनी के बना के रखल रहनी जा ओहू के करा के का कल जी कि इहो भी तल लिहल जाई। थोड़ा थोड़ा पेस्ट जौन बना गिरावत जाइब जा एजा पलटा के ऊपर से, और अपना आपे जौन बूंदी बना गिरे लगी। देख सके नीचे आप लोग जौन हमनी के बूंदी बा अच्छा तरीका से गिरे लागल बाटे। यही तरीका से हमनी के एकरा के चला लेवे के बावे, ताकि जौन बूंदी बा अच्छा तरीका से पाक जाओ चारों तरफ से। तो आप लोग देख सके नीचे जौन हमनी के बूंदी बा बढ़िया से के रेडी हो गई बा। तो चलिए एगो बर्तन में निकाल के रख लिहल जा। तो यही तरीका से हमनी के सारा बूंदी निकाल के रख लिहल जाई फ्रेंड्स। अब ये का कल जी कि तीसरा वाला जौन बैच बा एहू के तल लिहल जा। तो एहू के वही प्रोसेस करे के बाद सेम टू सेम वही एहू के भी हमनी के बस पेस्ट के ऊपर छनौटा के ऊपर ऐसे पेस्ट गिरावत जाए के बा, और बस जौन हमनी के बूंदी बा अपना आपे बन जाई। बस ये कुछ भी नहीं करे के, बस पकड़े रहे के बाटे। तो आप लोग देख सके नीचे बस एकरा के पलटा से चला दिहल जाई, तनी जौन बूंदी बा हल्का फुल्का थोड़ा क्रिस्पी हो जा। तो ये देखिए जा हम निकाल लिहल जाई जा बूंदी के। तो ये तरीका से हम सारा बूंदी तल के जा रेडी कर ले बनी, आप लोग देख सके नीचे। तो चलिए जब चाशनी बना लिहल जा। तो ये जगह हमनी के का कल जी कि पहले से कढ़ाई गरम कर ले बनी। अब हम एजा का करब कि 1 कटोरी चीनी डाल देले बनी और 1 कटोरी से थोड़ा ज़्यादा हम एजा पानी डाल लेतनी, मतलब कि 1.5 कटोरी पानी एजा हम डाल लेतनी। जितना चीनी ओकरा से थोड़ा सा ज़्यादा पानी हमनी के बस डाले के बाटे। अब एक का कल जी कि एक तार के चाशनी बना लिहल जी। ऐसन चाशनी बनल जी जौन कि मध होला ना, सेम वही तरीका के बस चिपचिपा टाइप के हमनी के चाशनी बनावे के बाटे। तो देखिए जा एकरा के चला के आप लोग देख लेब जा और चेक भी कर लेब जा। तो देख सकेनी जा अभी हमनी के जौन चाशनी बा बढ़िया से बन के रेडी नइखे भइल। तो एक बार और चेक कर लिहल जा। तो ये देखिए एकदम चिपचिपा हमनी के हो गई बाटे चाशनी। तब ये का कल जी कि गैस के बंद कर दिहल जाई, काहे कि हमनी के जौन चाशनी बा बन के रेडी हो चुकल बा। तो थोड़ा सा एजा का कल जी कि फ्राई वाला कलर डाल दिहल जी। तेज हम डाल देले बनी संतरा कलर के, हम एजा डाल देले बनी कलर, आप लोग देख सके नीजा। अगर कलर ना डालल चाहत हो तो आप लोग ऐसे ही बना सके नीजा। ये जगह हमनी के जौन बूंदी बा बढ़िया तरीका से मिक्स हो गई बा, देख सके नीजा। हम आपस में एकरा के मिक्स कर लेले बनी। अब चलल जा कढ़ाई की तरफ। तो हमनी के चाशनी जौन बा हल्का हल्का गरम बा, तब यही जे हमनी के डाल दिहल जाई सारा बूंदी के, आप लोग देख सके नीजा। अब एक का कल जी कि हल्का सा मिक्स कर लिहल जी और एजा आँच के एकदम धीमा कर लिहल जी और धीमा आँच पे के पकावल जी।
बस कुछ देर एकरा के बढ़िया से चला के ढक दिहल जाई कुछ देर खातिर, ताकि जौन चाशनी बना सोख ले बूंदी के बढ़िया से। तो आप लोग देख सकेनी जा हमनी के जौन बूंदी बा अच्छा तरीका से चाशनी के सोख ले बा। आप लोग देख सकेनी जा का कल जी फ्रेंड्स कि गैस के हमनी के बंद कर दिहल जाई। अब बंद करके अब बूंदी जौन बाना एकरा के ठंडा होके दिहल जाई कुछ देर खातिर, ताकि अच्छा तरीका से ठंडा हो जाए। काहे कि गरम गरम तो हमनी के बांध ना सकेनी जा, तेज जाके ठंडा होके दिहल जाई। तब ये ठंडा हो गइल बा हल्का फुल्का तेज हमनी के का कइल जी कि खीरा के बीज डाल दिहल जाई। जौन कि खीरा के बिया होला खाए वाला मिठाई में पड़ेला, तो उहे हमनी के डाल दिहल जाई। और हल्का हल्का जब गरम होके तब एकरा के का कइल जी कि लड्डू बना लिहल जाई तरीका से। तो आप लोग दोनों हाथों से बना सकेनी जा, चाहे 2 लोग के भी रख के बढ़िया से आप लोग लड्डू बना के रेडी कर सकेनी जा। देख सकेनी जा हम कैसे बांधत तनी, यही तरीका से आप लोग दबा दबा के बांध लेब जा लड्डू के। तो ये देखिए जा कितना बढ़िया हम लड्डू बना के रेडी कर ले बनी। यही तरीका से सारा लड्डू के हमनी के बांध के रख लिहल जाई। तो ये देखिए जा हम अच्छा तरीका से लड्डू बांध के रख ले बनी फ्रेंड्स। तो ये देखिए जा केहू कह सकेला कि हमनी के घर पे बनैले बनी जा, एकदम से हलवाई स्टाइल में हमनी के बना के रेडी कर ले बनी जा फ्रेंड्स। तो अगर हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई तो प्लीज़ लाइक और शेयर जरूर कर देव जा। और हमारा चैनल पे पहली बार आयल बनी जा तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तो ये देखिए जा हम तोड़ के आप लोग के दिखाओ तनी तो कितना बढ़िया हमनी के रसदार लड्डू बन के रेडी भइल बाटे फ्रेंड्स। तो एक बार हमारा कल पे रेसिपी के जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बनी जा तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले जा, ताकि हमारा अगला वीडियो के नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले।